Are you ready? Mixed by Presented by Love Life Films Production. Mobile number 8 हम नैहर से तलाइल रहनी सखी से हो मांग के काव काव तो करते आइल घुसल छाजा लान की हम नैहर से तलाइल रहनी सखी से हो मांग के काव काव तो करते आइल घुसल छाजा लान के मोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के मोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के तोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के मोर चोली कौआ आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। मन रहे जाइल पे चोरी आइल जब लेके उड़ल चोली तब हमके बुझाइल ए सखी मन रहे जाइल पे चोरी आइल जब लेके उड़ल चोली तब हमके बुझाइल सब खींच घाच के लमरैले बा कपड़ा लता धान के रे दादा सब घींच घाच के लमरैले बा कपड़ा लता धान के मोर चोली कौआ ले गईल छानी पर से टांग के मोर चोली कौआ ले गईल छानी पर से टांग के मोबाइल नंबर 852174004 अभी चोली नया यही से आवे माया लेके भागल बा दिल्ली की गईल मना गया अरे कहाँ ले गईल दादा अभी चोली नया यही से आवे माया लेके भागल बा दिल्ली की गईल मना गया सैया तो घर में सुतल रहले खाके गोला भांग के ए सखी सैया तो घर में सुतल रहले खाके गोला भांग के मोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के मोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के हम नैहर से तलाइल रहनी सखी से हो मांग के काव काव तो करते आई घुसल छाजा लांग के हम नैहर से तलाइल रहनी सखी से हो मांग के काव काव तो करते आइल घुसल छाजा लांग के मोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के मोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के तोर चोली कौआ ले गई छानी पर से टांग के